खरबूजा एगो मीठ अवुरी रसदार फल हा जवना के गर्मी में बहुत खइल जाला काहे कि इस शरीर के ठंडा क देवेला। एकरा में पानी, विटामिन अवुरी खनिज के भरपूर मात्रा होखेला जवन की शरीर खाती बहुत फायदेमंद होखेला। आई खरबूजा के फायदा समझल जाव। पहला फायदा, खरबूजा शरीर के हाइड्रेट करेला। गर्मी में पसीना आवे के चलते हमनी के शरीर में पानी के कमी हो जाला, लेकिन खरबूजा में लगभग 90% पानी होखेला जवन की शरीर के फेर से हाइड्रेट करेला अवुरी एकर तापमान भी बना के राखेला। खरबूजा में मौजूद पोटेशियम शरीर के इलेक्ट्रोलाइट संतुलन के सही राखेला। ऐसे शरीर में ऊर्जा बनल रहेला अवुरी थकान ना लागेला। दूसरा फायदा, खरबूजा पाचन में सुधार करेला। गर्मी के मौसम में खाना के सही तरीका से पचावल तनी मुश्किल हो सकता, लेकिन खरबूजा में बहुत फाइबर होखेला जवन की पाचन में सुधार करे में मदद कर सकता। फाइबर खाना के सही तरीका से तोड़े अवुरी पेट के साफ राखे में मदद करेला। एकर एंजाइम पेट के ठंडा भी करेला जवना से एसिडिटी ना होखेला। ऐसे खरबूजा खइला से पेट हल्का अवुरी आराम मिलेला। नियमित रूप से खरबूजा खइला से कब्ज के समस्या भी दूर रहेला। तीसरा फायदा, खरबूजा त्वचा के स्वस्थ बनावेला। गर्मी में त्वचा सूखल अवुरी बेजान हो जाला। खरबूजा में विटामिन सी भरपूर मात्रा में होखेला जवन की त्वचा खाती बहुत निमन होखेला। विटामिन सी त्वचा के कोशिका के ठीक करेला अवुरी त्वचा के एगो नया चमक भी देवेला। एकरा में मौजूद एंटीऑक्सीडेंट त्वचा के धूप के गर्मी से भी बचावेला। ऐसे गर्मी में खरबूजा खइला से पिंपल्स अवुरी सूखापन कम हो जाला। चौथा फायदा, खरबूजा ब्लड प्रेशर के नियंत्रित करेला। गर्मी में पानी के कमी से भी ब्लड प्रेशर बढ़ सकता, लेकिन खरबूजा में पोटेशियम होखेला जवन की ब्लड प्रेशर के संतुलन बनावेला। पोटेशियम खून के नली के आराम देवेला जवना से खून के बहाव आसान हो जाला। एकरा में पानी के मात्रा ज्यादा होखला से खून के मात्रा भी सही रहेला। एकरा अलावे खरबूजा में मौजूद एंटीऑक्सीडेंट भी दिल के स्वस्थ राखेला। पांचवा फायदा, आँख खातिर फायदेमंद। गर्मी में सूरज के रोशनी से भी आँख के नुकसान हो सकता, लेकिन खरबूजा में मौजूद विटामिन आँख के रोशनी में सुधार करेला अवुरी सूरज के कठोर किरण से भी बचावेला। तरौरा का इंतजार करत बानी? यह स्वादिष्ट और स्वस्थ खरबूजा के अपना गर्मी के आहार में शामिल करी। अगर रौरा वीडियो पसंद आयल तो जल्दी से लाइक करी, दोस्तन के शेयर करी, आ चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली, जैसे कि स्वास्थ्य से जुड़ल अउरी रोचक बात सीधे रौरा लगे पहुँचत रहे।